जोहार सब दर्शक मन के। आज से 2000 साल आगे यीशु ख्रिस्ट जे परमेश्वर का बेटा है के इस संसार में जन्म लेला, तोहिन लागिन मोर लागिन, तोहिन के सहायता करेकले, तोहिन कर साथ में रहेकले, परमेश्वर से मिलाप करेक और मुक्ति देवेकले यीशु ख्रिस्ट अपने ही क्रूस में बलिदान होलाक। ओहेले आवा और देखा यीशु ख्रिस्ट कर जीवन कहानी। धन्यवाद। ये सब अब दिन मन नदी कर किनारे काली जमा होए हैं। अपने आप के तैयार करा, ईश्वर कर राइज आवत है। एगो नया जीवन शुरू करा। ईश्वर कर विचार कर तबल गाछ कर जड़ में आहे। हर एक गाछ जे बेस नी फरेल उके काट देवल जाए और उके आग में फेंकल जाए। होएक सकेल हमरे सब कटल जा के बेस जीवन जिएक ले जोगाय आहे। सचमुच कोई हो ईश्वर का विचार से छुटेक नहीं सकबाए, लेकिन मोर पाछे एक जन आवत है जे तो के भीतरे से बदले सके। अगर तोहरे सचमुच अपन जीवन बदले चाहल होले, अपन पाप मान लेवा और ताले आय के ई पानी में बपतिस्मा लेवा। एखन तोय अपन पाप से शुद्ध होले एगो नया जीवन शुरू कर। नदी कर प्रचारक के सब कोई बपतिस्मा देवेक वाला जोहन कहा थाए। मैं मुखिया नालो, मैं उकरा ले डहार तैयार करो थो जे हमरे के दिखाए कि ईश्वर के है के। वो तोहरे के ईश्वर कर आत्मा और ईश्वर कर आग से बपतिस्मा दीवी। वो तो के पूरा रूप से बदली। और तले मोय मोके तोर से बपतिस्मा लेवेक चाहिए। इसने कर ताले जे ईश्वर कर इच्छा आहे हमरे करब। अब तोर राइज आवो और तोर इच्छा पूरा हो। तले सड़क से एगो शब्द कहलक, हाँ तोय मोर बेटा है किस मोय तोके प्रेम करोला और मोय तोर से खुश आहो। हमरे कर समय कर शुरुआत से जोहन बपतिस्मा देवेक वाला इजरायली अबदिन मान के मसीह आवे कर तैयारी करोत रहे। ओ बेरा इजराइल रोमी राइज कर एगो छोटका भाग रहे। इजराइल में यहूदी मान लाचार और दबल महसूस करत रहे। अबदिन मान मसीह आवे कर समय कर आसरा करत रहे। वो छुटकारा देवेक वाला है के जेकर आवेक आगे ही पुराना यहूदी मन कर किताब में आगमवाणी करल जाहे। ई मसीह ईश्वर कर विचार के जितवाई। यर्दन नदी कर भीरे जोहन बपतिस्मा देवेक वाला यीशु कर बटे देखलक। देखा ई ईश्वर कर भेड़ा छवा है के जे संसार कर पाप के उठाए ले जाएला। बपतिस्मा कर पाछे ईश्वर कर आत्मा यीशु के सुनसान ठाव में ले गेलक। उ 40 दिन और 40 रात हुआ रहे। जेखन उ हुआ रहे, उ कोनवे नी खालक। ओकर काम का है के इके सफा से देखे के लिए उ प्रार्थना और उपवास करलक। शैतान अंधार कर अनदेखार शासक है के, जे संसार में मोरन और नाश से अधिकार करेला। सफल बनाए कर लागिन यीशु गो संसार में ईश्वर कर योजना के दिखाए चाही। ई ईश्वर कर योजना है के कि अब दिन मान पाप कर बंधन से आजाद होक। हाँ बाप, जे तोय कहबे उके मोय करबू। लेकिन शैतान उकर बैरी यीशु के लोभ दे के उके ईश्वर कर योजना से दूरिया करे के लिए कोशिश करोत रहे। अगर तोय ईश्वर कर बेटा है किस तो ई डोंगा के रोटी बनाए दे। नहीं, किताब में ऐसन लिखल आहे, आदमीन मन रोटी से एकला जिएक नी सकबाए, लेकिन ईश्वर कर वचन कर जरूरी आहे। अगर तोय सचमुच ईश्वर कर बेटा हेकिस तो इके प्रमाण कर, मंदिर कर ऊपरे से नीचे देख। का ई लिखल रखे कि स्वर्ग दूत तो के उठाई लेवी? ई हो लिखल आहे, ईश्वर कर परीक्षा ना कर। अगर सचमुच तोय मोके गिर के गोल लागबे तो मैं अधिकार के दे देबू। दूर हो जा शैतान, ऐसन लिखल आहे कि तोय प्रभु अपना ईश्वर के गोड़ लाग। तले शैतान उकर भीरे से भाग गेलाक और स्वर्ग दूतमान आय के उकर सेवा करेक लागलाय। जेखन यीशु गलील में घुरलाक, उ पवित्र आत्मा से भरल रहे। उत्तरी इज़राइल कर अनायत बड़का राइज में यीशु बड़का होलाक। उकर जाइक बेरा अनायत अबदिन मान उकर संगे आलाय। अगम वक्ता मान जेकर बारे में लिखलाय कि उ मसीह एहे यीशु हे हेके की नहीं। गलील कार डाड़ मन में काना में एगो बिहा होवो थे। यीशु हो अपन माय और सांग मन कर संगे उ भोज में हुए रहे। लेकिन भोज कर आधा बेरा में का समस्या? अंगूर का रस घट गेलक। यीशु तोहरे से जे कही उखे करबा। गगरा मन में पानी भर देवा और भोज कर मुखिया के इके सखेक देवा। पानी, लेकिन ये तो अंगूर का रस है के इनायत बेस अंगूर का रस इके चखा तो बेस अंगूर का रस एखान ले रख ले ए रही। कहियो नी सुनल बात, मोय ऐसन बिहा भोज में कहियो नी जाहोन। पानी अंगूर का रस बन गेलाक, बेस अंगूर का रस। वो काम नासरत कर यीशु कर रहे। उ के है के? गालिल झील कर भीरे कफरनहूम एगो फलल फूलल मछुआ मन कर एगो गांव रहे। हिया यीशु ईश्वर कर बारे में अबदिन मन कर भीरे कहेक लागलक और हिये ऊ अपन पहिला चेला चुनलक। पतरस, गहरा पानी बाटे जा और हुआ अपन जाल फेंक। मालिक, रात भर मेहनत कर के हो हमरे तनिको धैर्य नहीं सकली, लेकिन हो तोर कहे कर चलते ई का है के मुके विश्वास नहीं हुआ है। याकूब, जोहन, हिया आवा, ई जीवन भर कर सबसे बगरा बजाय के। हे प्रभु, मोर भीरे से चल जा, मैं तो पापी आदमी है को। पतरस, मत डराओ, मोर पछे आवा, मैं तोहरे के अब दिन धारे काला बनाबू। मोर पछे आवा। यीशु अपन चेला मन कर संगे पूरा गलील में यात्रा करलक। उ सब के ईश्वर कर बारे में बतालक। उ सब किस्म कर बीमारी मन के चंगा करलक, दुष्ट आत्मा मन के निकलालक और अबदिन मन चक्रित होलाए और उकर पीछे गेलाए। उ मन दोसर ठाव और इज़राइल कर राजधानी यरूशलेम से आए रहाए। उ मन उकर हर वचन से चक्रित होलाए। धन्य अहन गरीब मन, तरक कर राइज ओहे मन कर हेके। धन्य अहन भूखल मन, काले की उमन के संतोष करल जाई। धन्य अहन उमन जो शोक करे ना, काली उमन खुशी होवाइन। धन्य आहा तोहरे जे बेरा आदिन मन मोर लागिन तोहरे कर विरोध करे ना, आनंद और खुशी होबा, काले की तोहरे लागिन स्वर्ग में बड़का इनाम आहे। दोसर मन से तोय जैसन व्यवहार चाहिस तोहो उसने व्यवहार कर। अपन बैरी मन से प्रेम कर और ऊ मन ले प्रार्थना कर। बेस काम गुप्त में कर कि तोय दोसर मन कर ध्यान नहीं लानबे। जे केहो कोनो औरत के कु नजर से देखेल उ अपना मन में उकर से बेविचार कर चुकलक। देहा कर दिया तो आँख के, अगर तोर एक निरामला आहे तो तोर समूचा देहा इंजोत हुई। अगर तोर एक खराब आहे तो तोय अंधार में जीवे। कोनो अबदिन दुई गो मालिक कर सेवा करेक नी पारेला, ईश्वर चाहे धन। कैल कर लागेन चिंता नहीं करवा, आगे ईश्वर का रेज और उकर धार्मिकता कर खोजर करा तो ई सब चीज तोहरे के मिल जाई। अगर तोय मोर ई बात के मानबे होले तो एगो बुद्धि यारी अबदिन नियर होबे, जे अपन घर के चटाइन कर ऊपरे बनालक। अगर नी मानबे होले तो एगो निर्बुद्धि यारी अबदिन नियर आहे, जे अपन घर के बलुआ कर ऊपरे बनालक। एक दिन कफरनहूम में यीशु कर घर कर भीड़े अबदिन मन भीड़ कर लाए। हमरे भीतरे जाक नहीं सकब। छैन और डिसना होवेक लगी और होई जाई। हुआ ऊपरे का हुआ थे? ऊ मन के छोड़ देवा, ऊ संग मन कर विश्वास बड़का है, तोर पाप क्षमा होला। का तो ओके सुनले वो कैसन करक सकेल? वो ईश्वर कर निंदा करो थे। ईश्वर एकला केखो पाप से छड़क सकेल? एगो लंगड़ा के का कहे सहज आहे, तोर पाप क्षमा होलक, चाहे उठ? मसीहा के पाप क्षमा करे कर अधिकार आहे, लेकिन मैं ई हो कहो, उठ, अपना खटिया उठाओ और हिट। अचरज। हाँ, मैं हिटेक सकन। वो हिठो थे। लेकिन यीशु कर काम से सब जन खुशी न खाए। धर्म गुरु मन देखत रहाए कि यीशु सथाई कर दिन कर नियम के मानले की नहीं। इज़राइल में ई दिन में काम करेक मना रहे। एगो आदमीन कर हाथ सूख जाहे, का ओके ई दिन में बेस करे उचित है? अपन हाथ आगे कर। हाँ, मैं बेस हो गेलो। हमरे ओके बेस करक देख ही। ये अब दिन भयकाते कह के यरूशलेम कर मुखिया मन के बताइक पड़ी। यीशु चेला मन कर संगे डोंगा में गलील कर समुद्र में गेला। हे मालिक, हमरे के बचाओ, हमरे डूब जाती। तोहनी मन कर विश्वास कहाँ? संत हुई जा, थैम जा। उमन ढोंगा के किनार में बांधलाए, लेकिन पहाड़ में र र र ह र ह। हुआ एगो दुष्ट आत्मा से जकड़ल आदमीन रहे जे पहाड़ मन में रहत रहे। उ आवत है। उफ। हाँ हाँ, यीशु। दुष्ट आत्मा उके छोड़ दे। हे सर्वशक्तिमान ईश्वर कर बेटा, मोर से तोर का काम? तोर का नाम है के? फौज काली के हमरे अनेक बगराही। हमरे के ईश्वर मन में जाग दे। जाओ। मैं सचमुच बेस हो गेलो। हमरे के छोड़ के यहाँ से चल जा। का मैं तोर संगे आवे सकबू? नहीं, यही रहा। सब अब दिन मन के ई बतावा कि ईश्वर तोर लागिन का का करलाक। मैं तोहरे से कहत हूँ, बेटा अपने है से कोनो करे नी सकेला। एकला उ जे बाप के कार्य देखेल। मैं अपन इच्छा से नहीं करो ना, लेकिन अपन बाप कर इच्छा से करो ना। मोके भेजे कला ओहे है के। यीशु हमेशा सुनसान ठाव में जाय के प्रार्थना करोत रहे। रात कर प्रार्थना कर पाछे यीशु अपन 12 चेला मन के चुनलाक। ऊ मन के दुई दुई झन कर के भेजलाक। ऊ मन के सब दुष्ट आत्मा मन और बीमारी मन कर ऊपरे अधिकार देलाक। ऊ मन दादा भाई पतरस और आंद्रियास, दादा भाई याकूब और जोहान, फिलिपुस और नतनियल, थोमा और मत्ती जे आगे रोमी शासक मान कर लागिन खजना देवेक वाला रहे, तदे औरे दोसर याकूब, सिमोन और यहूदा इस्करियोती, जवा जे के हो तोहरे के ग्रहण करी ऊ मोके ग्रहण करी, और जे के हो मोके ग्रहण करी ऊ मोके भेजे वाला के ग्रहण करी। 12 चेला मन अपन काम से खुशी होई के घुरलाए। इकर पीछे यीशु ओमन संगे एगो सुनसान ठाव में जाय के चाहलाक, लेकिन भीड़ उके एकले नी छोड़लाक। पकल खेत ढेर आहे, लेकिन कमिया मन थोड़े आहेन। खेत कर मालिक से विनती करा ऊ अपन खेती काटे के ले कमिया मन के भेजे। यीशु औरे कहते औरे बेस करोत रहे, देरी होवत है। फिलिप, ये सब अब दिन मान कहाँ से खाए चीज मान पाबाए? तोहरे मान है उमन ले कोनो काली नहीं देवल। 8 महीना कर कमाई हो इकर ले नहीं पुगी। यहाँ एगो छोरा आहे, उकर ठिना 5 रोटी और 2 गो मछली आहे, यहाँ इतना हे आहे। अब दिन मन के 50-50 कर के संगे बैठे दे। यीशु ईश्वर के धन्यवाद देलक। वो रोटी और मछली के टुकड़ाई देलक। यीशु खाई चीज मान के बढ़ालक और 1000 आदमी मान खलाए। ओहे मसीहा है के जे आवेक वाला रहे। हमरे उके राजा बना। देखा तो बचाल टुकड़ा मन से 12 दवड़ा भर गेला। एखान अब दिन मान कर घर जाए बेर हुई गेला। तोहरे डोंगा ले के दोसर बटे जावा, मैं प्रार्थना करे के ले हिया पहाड़ में रहबू। पाछे ओहो, वो तो भूत है के। मैं डरावा मोय है को। हे प्रभु, अगर तो है किस तो मोके हो पानी ऊपरे आपन भीरे आवे के लिए हुकुम दे। आओ पतरस, प्रभु मोके बचाओ। पतरस तो काले सो कर ले। हुआ ऐसन आदमी मन रहाय जे मन यीशु के राजा मानत रहाय। उमन कर आसरा रहे कि उकर अगुवाई में रोमी अधिकारी से छुटबाए। यीशु कर विरोधी मन हो बढ़लाक। ओ मन हमेशा उकर विरोध करेना। ओ मन उकर विरोध में अब दिन मन के उकसाई उकर से छुटकारा पावे चाहे ना। मालिक, तो हिया कहिया आले? मोय रोटी दिलो कहे के का तोय मोके खोजो थीस? नाश होवे खाना कार लागिन चिंता मत करा, लेकिन ऊ खाना कार लागिन जे रही और जिंदगी जुग कर जीवन दीवी। मैं रोटी है को जे जिंदगी जुग कर जीवन देवेल। ई मोर देहा है के जेके मैं संसार कर जीवन लागिन दीबू। ई आदमी किसन अपन शरीर हमरे के खाए के लिए देवे सकी? मूर्खा, चला जा। उस सब के धोखा देवा थे। का तोरे हो जायक चाहो था? प्रभु, हमरे के कठिन जाब। यीशु कर विरोध बढ़ते गेलाक। उ गलील कर राइज के छोड़लाक और इज़राइल का दूसरा ठाव मन में पुरुष और औरत सब चेला मन कर संगे अपन काम करते रहलाक। पाछे उ यरूशलेम बाटे गेलाक। जाइक बेरा अब दिन मान मोर बारे में का सोचेना? मोय के है को? उमन सोचेना कि तोय अगम वक्ता है किस। और तोहरे तोहरे का सोचाला कि मोय के है को? तोय उद्धार करैया है किस, जीवित ईश्वर कर बेटा। के खो मत बतावा, मसीह के दुख उठाए और मरेक ले यरूशलेम में जायक पड़ी, लेकिन तीसरे दिन में वो कब्र से जीवित हुई के उठी। यरूशलेम शहर कर बाहरे बेला बेला में आदमिन मन के मोरात रहाय। ओ मन के क्रूस में टांगोत रहाइन जे निर्दयी रोमी मोरन सजा है के। अगर कोई मोर पीछे होवेक चाहल होले, वो अपने है कि इनकार करो और अपना क्रूस उठाई के मोर पीछे हुई लेवक। जे अपने जीव के बचाएक चाहल ऊ उके हेरवई, और जे मोर लागिन अपना जीव के हेरवई ऊ उके पावी। तोहरे एके जाना कि एगो ईश्वर आहे। मुख्य बात यह है कि जे तोर भीतरे होवे सब चीज मान से ईश्वर के प्रेम करा और दोसर अब्दिन मान के हो अपन जैसे प्रेम करा। ई बेरा में इज़राइल में कोढ़ रोग गांव मन रहे। कोढ़ी रोग चमड़ा कर खतरा रोग है के। ई रोग होविक वाला के बेस अब दिन मन कर भीरे आवेक मना रहे। कोढ़ी बीमार जेखन बाहरे जाइना तो ओ मन जोर से चिल्लाई के आदमी मन के सावधान करेना कि ओ मन आवत हैं। कोढ़ी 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 कोढ़ी। यीशु मालिक, हमरे ऊपर दया कर। जावा और अपने के पुरोहित मान के दिखावा। पुरोहित मान ठिन जाएक देखाए, पुरोहित मान ठिन जाएक देखाए। देखा मैं बेस हो गेलो। हमरे बेस हो गेली। हाँ। हालेलुया, यीशु बेस आहे, धन्यवाद। का तोरे दसों जन बेस नहीं होला? दोसर मन कहाँ है? का ऊ मन ईश्वर के धन्यवाद देवे नहीं आलाई? उठ के चल जा, तोर विश्वास तो के बेस एकला नहीं लेकिन बचालक हो। यीशु यात्रा करेक बेरा यरूशलेम कर अगुवा मान अपन दास मान के यीशु कर जासूस करेक ले भेजलाक। उमन उकर विरोधी रहाए। उ खराब आदमी मन कर संगे संपर्क रखोत रहे, जैसन की बेश्या मन खजाना लेवेक वाला रोमी अधिकारी। मसीह हेरल मन के खोजे और ऊ मन के उद्धार करे के ले आहे। सथाइक दिन में काले के यीशु बेस करलाक। बेस हुई जा। और उकर मन छुआ मन उपरे रहलक। छुआ मन के मोर भेरे आवेक देवा, ईश्वर का रैज इसने है मन कर है के। यीशु के बेतनिया में बोलाल गेलाक एगो गांव जे यरूशलेम कर भीड़े रहे। लाजरुस नाम कर एगो अब दिन बीमार होए रहे। लाजरुस और उकर बहिन मार्था और मरियम यीशु कर संगी रहाए। जेखन यीशु हुआ अलग उ सुनलाक कि लाजरुस के कब्र में रखल 4 दिन हो जाहे। प्रभु, अगर तो हिया रहते तो मोर भाई नी मोर तक। तोर भाई औरे जी उठी मार्था। हाँ, मैं जानून कि वो आखिरी दिन जी उठना बेरा औरे जी उठी। जी उठना और जीवन मोहे है को, जे कि हो मोर ऊपरे विश्वास करेला उ जी। का तो ये बात में विश्वास करिस मार्था? हाँ प्रभु, मैं विश्वास करोन कि तोहे उद्धार करैया जे संसार में आवे कोला रहे ईश्वर कर बेटा है किस। तोहरे उके कहाँ रेखा? प्रभु आए ले और देख ले। देखा ई उके कते प्रेम करत रहे। का उ लाजरस कर मोरन के रोकेक नहीं पारतक? हिया उके एगो लुगा से लिपटाल और टोंगरी कर खोलको में रखल रहे। डोंगा के किनारे करा। प्रभु एखान तो उ बासा थे, काले की उकर मोरल 4 दिन हो गेलक। तो ईश्वर कर महिमा देखबे। बाप मैं ई कहत हो कि हिया खड़ल अब्दिन मान विश्वास कर पाए कि तोय मोके भेजिस। लजरुस बाहरे निकल आओ, उकर कफान के खुल देवा और उके जायक देवा। यरूशलेम कर अधिकारी यीशु और उकर चेला मन ऊपरे ध्यान रखोत रहाए। उ अब दिन इनायत अचरज काम मन करेल। अगर हमरे इसने ही छोड़ देव फले रोमी मन आय के कोनो करवाई। उमन हमार मंदिर और रईस के नाश करबाए। तोरे सोचा कि रईस कर लागिन सब देश नाश होए से एगो आदमीन मरे की बेस हुई। ई लागिन यीशु के मरे चाहिए। ओ बेरा से यहूदी अगुआ मन यीशु के रोमी मन के हाथ में देवे के लिए मौका देखोत रहाए। ओ मनठिन एकला मोरन सजा देवे कर अधिकार रहे। जेखन यीशु बेतनिया में रहे, मरियम अनायत मैखेक तेल इकर कीमत आहे। बेस होता कि हमरे पैसा गरीब मान के दे देती। इके छेड़ देवा यहूदा, उ मोर शरीर के तोपे कर तैयारी करत है। फसा कर परब आवत है। आदमी मन कर भीड़ यरूशलेम बाटे आवत है। यरूशलेम में अगुआ मन यीशु के धारे के लिए योजना बनात रहाए। तभी यीशु नगर बाटे हे जात रहे। आदमी मन गुल करते उकर स्वागत कर लाए। वाह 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 वाह। धन्य है जे प्रभु का नाम से आवेला। इस्राएल का राजा। सब राज उकर पाछे आवत है। उकर जैसन हमरे कहो नहीं पावब। राजधानी नगर कर मंदिर आराधना कर मुखिया ठाव हेके। फसा कर परब बेरा भेड़ा के मोड़त रहाए। भेड़ा के मंदिर में भेंट चढ़ाई के अब दिन मन के ईश्वर संगे मेल मिलाप करवात रहाए। लेकिन बलि कर कौन भेड़ा आदमी मन के सचमुच ऊ मन कर पाप मन से छोड़ाई सकी? मंदिर कर ठाव में अब दिन मन व्यापारी और पैसा भेजाई करत रहाए। यीशु हो हुआ रहे। ईश्वर कर घर प्रार्थना कर घर कहे, लेकिन तोहरे उके डाकू कर तेरा बनाई दिया। उ हमार ले खतरा होवे सकी। सब आदमी मान उकार बात सुना था। हमरे के जल्दी है उकर से छुटकारा पावेक पड़ी। अगर हमरे उकर खोज में रहब तो ओके धरेक सकब और ओके मोरेक सकब। लेकिन परब कर बेरा में नहीं, फसा कर बेरा हमरे कोनो समस्या नहीं चाहिए। उकर बदले तोहरे मोके कितना पैसा देबा? वो यूदा है के उकर चेला मेन में से एक था। मैं यीशु के तोहरे मन कर हाथ में धरवाई देबो। हमरे तो के यीशु कर बदली 30 गो चांदी कर सिक्का देवाब, जे एगो दास कर कीमत है के। अगुआ मन लगातार उकर ले समस्या कर लाए, तभियो यीशु फसा परब कर पहिला दिन मन में अब दिन मन संगे बतियाते बितालात। ऊ साँझ यीशु और उकर 12 चेला मन शहर में फसा परब कर भोज कर लागिन जमा होलाए। मोय आज रात ई काम करबो। मोर दुख उठाई कर आगे फसा परब कर भोज तोहरे संगे खाए के ले पठराए रहो। अधिकारी मान दोसर मन से अपना सेवा करवाए ना, लेकिन तोहरे में ई उल्टा होवे चाहिए। सब कर दास तोहरे कर अगुआ हुई। मैं तोहरे माझे एगो दास जैसन हेको। प्रभु का एगो दास जैसन तोय मोर गोड़ धोबे? नहीं, कहियो नहीं। पतरस, अगर मैं तो के नहीं धोबू तो मोर संगे तोर कोनो हिस्सा नहीं हुई। प्रभु तो मोर मुड़ी और हाथ के हो धोई दे। जिहा नहाइली है उके गोड़ धोवे दरकार है। तोहरे मके प्रभु और गुरु कहाल जे ठीक है के, जैसन मैं तोहरे कर गोड़ के धोई देलो, तोहरे हो एक दूसरे कर गोड़ के धोबा। तोहरे में से एक जन मोके धोखा देवी। का उ मोय तो नहीं है को? कहियो नहीं। यहूदा तो के जे करे काहे उके तुरथे कर। मोर याद कर लगिन इसने ही करा। ई रोटी ले, ई मोर देहा है के। ई कटोरा लेवा, ई कटोरा मोर लहू है के, ये तोहरे ले बहल जई। ई नियर ईश्वर तोहरे से एगो नवा करार करो थे। मैं तोहरे से एगो नवा हुकुम देवत हूँ, एक दूसर से प्रेम करा जैसन मैं तोहरे से प्रेम कर लो। अगर तोहर मजे प्रेम आहे तो सब आदमीन मान जन्माई की तोहरे मान मोर चेला है का। प्रभु सब ठाव मोय तोर पीछे जाबू, मोय तोर लागिन अपन जीवन देबू। पतरस, मुर्गा बोलेक से आगे तोय मोके 3 बार इनकार करबे। पाछे सांझ बेरा यीशु अपन चेला मन संगे उ शहर के छोड़ के गेलाक। यहूदा उमन संगे नहीं रहे। मैं तोहरे के छोड़ के जात हूँ, लेकिन बाप तोहरे ले पवित्र आत्मा भेजी, उ तोहरे के मदद करी और हमेशा तोहरे संगे रही। मोर जाय ठाव कर डहार तोहरे जानाल, डहार सच्चाई और जीवन मोहे हेको। मोर बेगर केहो बाप ठिन जायक नी परबाई। तोहरे हिया बैठा मैं प्रार्थना करे तनिक पारे जात हो। बाप अगर हवेक सकेल तो ई दुख के मोर ठिन से किनार कर दे, तभियो मोर नहीं लेकिन तोरे इच्छा पूरा हो। ऐसन बेरा हो तोहरे मन कैसन सुतेक सकल। उठा, मोके धरोय गोला हिया आए गेलक। मुई जेके चुम्मा करबू उके धैर लेबा। हे गुरु। यहूदा, का तो एगो चुम्मा से मसीह के धोखा देबे? प्रभु, का हमरे लड़ाई करब? नहीं। यीशु अपने के उमन ले धरुवालाक, उकर चेला मन चाइरो बाटे भागलाए। यीशु के यहूदी अगुआ मन कर मुखिया महापुरोहित ठिन ले गेलाए। पतरस और जोहन तनिक फरके से यीशु कर पाछे पाछे गेलाए। पतरस आंगना में गेलाक। का तोय उकर सके नी रहीस? नहीं, मैं उके नी जानो ना। तोय हो आहे अपनिन में से एक जन नहीं है कि? सचमुच नहीं। सच्चे तोय हो हुआ रहीस, तोय एगो गलीली है किस? मैं नी जानन तोय का कहा थीस। पाछे अगमबानी कर तोके के मरलक? बिहानी यीशु के यहूदी अगुआ मन कर सभा में लानलाए। का तोय ईश्वर कर बेटा है किस? तोय अपने है कहले। ईश्वर निंदा वो मरे कर योग्य आहे, रोमीवन के राय करे देवा। यीशु के रोमी हाकिम पिलातुस ठिन लानलाए। यहूदी अगुआ मन देखे आवल आदमी मन के बहकाइला, ओ मन सब किस्म कर दोष लागलाए। ई सब दोष कर बारे में तोय का कही? कोनो नहीं? तोय का कही रही? मैं सच्चाई कर गवाही देवे आए हूँ। सच्चाई का है के मोय ई आदमी में कोनो दोष नहीं पालो। ई फंसा कर परब है के मोय के छोड़बो? बरब्बा कि यहूदी मन के राजा के? बरब्बा, बरब्बा। लेकिन ई यीशु के मोय का करबो? तोहरे का चाहब? उके क्रूस में चढ़ावा। उ लागेला कि उ राजा है के? अगर तोय उके छोड़ देबे तो तोय कैसर कर संगी नहीं होबे। उकर बदले में तोय छूट के जाय सकिस। बरअब्बा के आजाद कर देलाक उ राजनैतिक मोरन कर दोषी पावल गेलाक। 37, 38, 39। मोय ई आदमीन कर लहू कर गुनाहगार नहीं हो। हे यहूदी मन कर राजा जोहार। देखा वो आदमीन उके क्रूस में चढ़ावा, उके क्रूस में चढ़ावा, उके क्रूस में चढ़ावा, उके क्रूस में चढ़ावा। पिलातुस उके मानलाक क्रूस में चढ़ाइक एगो डर डरुआ मोरन रहे। यीशु उ क्रूस के अनायत दुख से यरूशलेम का डहार में उठाई के ले गेला। क्रूस में टांगे ठाव शहर से बाहरे रहे, इके गुलगुथा कहेना माने खोपड़ी का ठाव। यीशु के सिपाही मन क्रूस में चढ़ा लाए। ओहे बेरा यहूदी के अपन करल काम कर पछतावा होला। मोय गलती कर लो, मोय निर्दोष लहू कर विश्वासघात कर लो। हमरे के उकर से का तोहे जान। यीशु के दुई जन अपराधी मन कर माझे क्रूस में टांगलाए। बाप ई मन के क्षमा कर, काली की ई मन नहीं जानेन कि का करत है। तीन गो भाषा में लिखल एगो दोष पतर क्रूस ऊपरे टांगल रहे, जे कहेला यीशु यहूदी मन कर राजा। यीशु दुख मिटाइक वाला पिए के मना करलक। सिपाही मन उकर लुगा लगिन चिट्ठी बैठ लेलाए। हाँ का उ मुसलमान के नहीं बचला? अगर तोय ईश्वर कर बेटा हिकिस होले क्रूस से नीचे आओ। अपने के हो बचाओ और हमरे के हो बचाओ। ईश्वर कर डर मान, हमरे के हमार गलती कर सजा मिलला, लेकिन ये अब दिन तो कोनो गलती नहीं कर रहे। तो अपन राज में आबे होले मुके याद करबे। मैं तोर से सच्चे कहत हूँ कि ऐज है तो मोर संगे स्वर्ग लोक में होबे। और उल्टी पहाड़ से तीसरा पहाड़ तुलक समुझ राइज में अंधकार होई रहे। यीशु कर माई मरियम और उकर चेरा जोहन क्रूस कर भीरे खड़ाए रहाए। एखान तोहरे मान माय और बेटा है का। हे मोर ईश्वर, तोय मुके काले छीड़ दिले। मोय प्यासाल आहो बाप, मोय अपना आत्मा के तोर हाथ में सुईप देवत हूँ। पूरा होला। यीशु कर मोरन उल्टी पहाड़ 3 बजे होला। एगो सिपाही यीशु कर पंजरा के जोबलाक और उकर में से तुरथे लहू और पानी निकललाक। किताब में ऐसन लिखल आहे, उके मोराइक लेगेक भेड़ा कर जैसन लेगाल गेलाक। हमर पाप कर लागिन उके जोबलाए और पिटलाए, लेकिन एखन उकार मोरन होला। का आवेक वाला मसीह ओहे रहे कि नहीं। आवा हमरे ओके तोपेक सकब की पूछब। अरिमतिया कर रहेक वाला यूसुफ और निकोदेमुस यीशु कर लोथ के मांग लेलाए। ओमन ओ लोथ में महके तेल और संग कफन में लपटेलक और एगो कबर में रखलक और एगो बड़का ढोंगा से बंद करलक। सत्ताईस दिन कर पीछे जे फसा पर्व कर एगो भाग है के कई जन दुखी औरत मन बंद करल कबर के देखे आलाए। ढोंगा तो गुडराई है। तोहरे जियत के मरल मान में काले खोजो था, वो जी उठला, जाए के उकर चेला मन के बतावा। ई सुन के पाछे पतरस और जोहन कब्र बाटे कूद के गेलाए। का होला? ई पूरा खाली आहे। कब्र आसपास कर बगीचा में औरे तोय काले कांदा थीस, तोय के खोजा थीस? मालिक का तो के लेगले? मरियम। प्रभु मोके मैत छुआ, मोर भाई मन के बतावा, मैं मोर बाप और तोहरे मन कर बाप और मोर ईश्वर और तोहरे मन कर ईश्वर ठिन जात हो। ओहे दिन उकर दुई जन दुखी चेला मन यीशु कर बारे अपन संगे आवल एगो आबदिन से बतियाते जात रहाए। का तोहरे मन अगम वक्ता मन कर ऊपरे विश्वास नहीं करल? का ये दरकार नहीं रहे कि मसीह ये दुख उठाए अपना महिमा में ढुकी? ये सब बात मन किताब में लिखला है। आज का भोज करे कर बीच में के अलग? लेकिन ऊ तो यीशु है रहे। ओ मन तुरथे यीशु कर दोसर चेला मन के खोजे गेलाए। हमरे प्रभु के देख ली। मरियम और पतरस हो देखलाए। अच्छा का तोहरे के शांति मिलो। का तोहरे के विश्वास नखे कि मोय हेको? मोर हाथ और मोर गोड़ के देखा। मोर प्रभु और मोर ईश्वर। उकर पाछे 40 दिन तलुक यीशु अपन चेला मन के दिस्तार देला। उ एक बेर 500 जन के हो दिस्तार देला। एक दिन कई झन चेला मन गलील कर समुन्द्र में मछरी मारोत रहाए। का तोहरे ठिन कोनो खाए के ले आहे? नहीं, हमरे कोनो हो नी धैरी। तोहरे कर जल दोसर बाटे फेंका। वाह, कितना बड़ा मछली! ऊ प्रभु है के। मालिक, का तोहरे आए के मोर संगे खबा? पतरस, का सच्चे तोय मोके प्रेम करिस? यीशु पतरस के 3 बेर ई सवाल पूछलाक। हाँ प्रभु, तो जानिस कि मोय तोर से प्रेम करो ना। मोर भेड़ा मन के चरावा, मोर पछे हुईले। सड़क और धरती कर पूरा अधिकार मोके देवाल जाहे। संसार में जवा और सब जैत और आदमी मन के चेला बनावा। ऊ मन के बाप, बेटा और पवित्र आत्मा कर नाम से बपतिस्मा देवा और मोय तोहरे मन के जे जे हुकुम दी हो ऊ सब माने के लिए सिखावा। यही करा मैं संसार कर आखिरी तोलुक रोज दिन तोहरे मन कर संगे आहो। ई बात मन काहे कर पाछे यीशु धरती छोड़ देवेला और ऊ स्वर्ग में गेलाक, लेकिन ऊ ई हो कहलाक कि ऊ सब अब दिन मानकर विचार करे के लिए घुर आवी। उकर चेला मन यरूशलेम में प्रार्थना करते पठरा लाए पवित्र आत्मा माने ईश्वर कर आत्मा से ऊ मन के भर देलक। जे आत्मा यीशु में रहे ओहे आत्मा एखन ऊ मन में हो रही। ऊ मन के नवा अबदिन बने के लिए सामर्थ देवी, जे सामर्थ से यीशु कर बारे में गवाही देबाएं। जिनकी जो कर जीवन पाए है और ऊ दोषी नहीं ठहरी, ऊ तो मरन यीशु के धैर्य के रखे के नहीं सकलाक। ईश्वर उके और जीवन में लानलाक और उके प्रभु बनालाक, ओहे मसीहा। यीशु कर चेला मन के अनायत विरोध सहेक पड़ला। यीशु ईश्वर कर बेटा है के। जेखन ऊ क्रूस में मोरलाक, ऊ हमरे कर पाप के अपन शरीर में उठाए लेलाक। ई लगिन हमरे पाप कर लगिन मोर चुईक ही और एखन से हमरे ईश्वर कर इच्छा से जिएक चाही। एखन सब संसार भर यीशु कर चेला मन प्रार्थना करेक और बाइबल पढ़ेक ले एक संगे जमा हुए ना। ऊ मन यीशु कर मोरन याद में रोटी टूटाइना और कटोरा से पिएना। ऊ मन कर मन में होवल प्रेम ऊ मन अपन आसपास कर अब दिन मन से करेक हे ईश्वर कर इच्छा है के। अब दिन मन ले ईश्वर कर योजना के पूरा करलाक। यीशु हमरे के प्रेम करेल। धन्यवाद देवा और उकर आराधना करा। ईश्वर संसार से ऐसन प्रेम करलाक कि ऊ अपन एके गोटा बेटा के दे देलाक, जे कहो उकर में विश्वास करी ऊ नाश नहीं होवी, लेकिन ऊ जिंदगी जुग कर जीवन पावी। अगर तोहरे गलत बात मन कर क्षमा मांगिक और ईश्वर से दोस्ती बनाइक चाहल तो तोहरे ई प्रार्थना करेक सकल। प्रेमी ईश्वर, तोय मोर से प्रेम करिसला। तोय यीशु के देले तोर एकलौटा बेटा, जे क्रूस उपरे मोर गेला। जे गलत बात मन मोय कई होन, दया करके ऊ सब पाप मन कर क्षमा मोके दे। यीशु मोर संगे आहे, ई लागिन तोके धन्यवाद। का तोय तोर इच्छा से मोके जीवन जिएक लागिन मदद करबे? तोर जे वचन देविसला, ओके तोय पूरा करिसला। मोर प्रार्थना कर जवाब देवे कर लागिन धन्यवाद। आमीन।